अरे भाभी भाभी कही कही ना भी निहारे, अब बानी परेशान सखी देवरे के मारे। अब भाभी भाभी कही कही ना भी निहारे, अब बानी परेशान सखी देवरे के मारे। तो जी हाँ, आप सब कैसन बनी जाइए भैया। और हमारा पूरा आशा रहेला और पूरा विश्वास रहेला कि आप लोग मस्त होखब जा, खुश होखब जा, तंदुरुस्त होखब जा। और भैया हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह। और रउआ सबके बीच में बहुत ही ज़बरदस्त हम बहुत ही सुंदर सॉन्ग लेके आ गइल बानी, जवन की बहुत ही ज़बरदस्त मैटर बा, बहुत ही लाजवाब ई सॉन्ग बा। भैया और ई बहुत ही बेटर सॉन्ग बा। अगर एकरा के अच्छा से रउआ सभे म्यूजिक बनवा देतानी, अच्छा से गायकी कह देतानी, त आशा न बल्कि विश्वास बा कि आप सबके बीच में ई ऑर्केस्ट्रा सॉन्ग, अश्लील सॉन्ग आप लोग के बीच में ज़रूर बाजी। जी हाँ, आप लोग अच्छा गायक बानी, अच्छा मैटर आप लोग के नइखे मिल पावत, तो रउआ सबके घबराए के ज़रूरत नइखे। हमार यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर ली, जौना यूट्यूब चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। और रउआ सब भी चैनल के सब्सक्राइब करके घंटी के बेल आइकन दबावल रउआ सब मत भुलाइब जा, ताकि हमारे यूट्यूब चैनल के माध्यम से आप लोग के बीच में बहुत ही ज़बरदस्त, बहुत ही लाजवाब, बहुत बढ़िया ही सॉन्ग रउआ सब के दिहल जाला। और रउआ सब आई जा, ई मुखड़ा के सुनी जा, आप लोग ध्यान से सुनी जा, गौर से सुनी जा, प्यार से सुनी जा। त आई जा मुखड़ा के कहे के भाव बा, कौना भाव में कैसे कहे के बाटे, प्यार से सुनी जा। घूमे ना फिरे जाला घर से बहरिया, आ घरवे में रहेला उ खोल के केवड़िया। ए सखी, आ घूमे ना फिरे जाला घर से बहरिया, आ घरवे में रहेला उ खोल के केवड़िया। आज वो जानी हम अंगना बहारे, भाभी भाभी कह के उ ना भी निहारे, आ बानी परेशान सखी देवरे के मारे। आ भाभी भाभी कह के उ ना भी निहारे, आ बानी परेशान हम देवरे के मारे। तो रउआ सबके अगर ये अच्छा मैटर लागता, अच्छा सॉन्ग लागता, तो ई सॉन्ग लेवे खातिर हमारी स्क्रीन पर मोबाइल नंबर बाटे, आप लोग उन नंबर पर संपर्क करी जा। और आप लोग हमार नंबर भी नोट कर लीजा, हमार नंबर बाटे 98 350 77 203। एक बार और हमार नंबर नोट कर लीजा, प्यार से नोट कर लीजा, 98 350 77 203। तो आप लोग एक बार कॉल करी और आप लोग के बीच में कम से कम चार्ज में सॉन्ग मिल जाई। तो रउआ सब ज़रूर कॉल करी। फिर मिलल जी अगला वीडियो में। थैंक यू सो मच, धन्यवाद।